जी हाँ, मेरे आदरणीय माताओं, बहनों एवं चाचा चाची ध्यान रहे, बिनती हजार बार बार करे ले, एहो चाचा तो हंस गुहार करे ले, एहो चाचा तो हंस गुहार करे ले, बिनती हजार बार बार करे ले, एहो चाचा तो हंस गुहार करे ले, सबसे मोहब्बत या सबका प्यार, सबका के दिल इज्जत भैया बहरे खा देवे के बट ध्यान अब की भोट दी है, अमिकुर भैया बहरे खा देवे के बट ध्यान अब की भोट दी है। एक काकी ध्यान दी, अब के चुनाव में भारी से भारी मत दे के भैया के जितावे के बा। आपन पंचायत गंगहारा के पूरा चमकावे के बा। आ जानो तनी केहू के बहकावा में नइखे आवे के। गीतों के राजा, गानों के बादशाह, चुनाव प्रचार स्पेशलिस्ट दीपक सिंह छपरहिया पूरे हिंदुस्तान में एक नाम बेहतर काम। सभी प्रकार के गीत लिखवाने एवं चुनाव प्रचार गाना बनवाने के लिए संपर्क करें। मोबाइल नंबर 6203 40 80 47।